जल संकट ले परेशान लोगन मन के फूटिस आक्रोश, हाउसिंग बोर्ड कार्यालय के घेराव कर मटका फोड़ के करिन विरोध प्रदर्शन। राजधानी रायपुर शहर म अभी ले पानी के बड़े परेशानी देखा जात हे। हाउसिंग बोर्ड कॉलोनी, सेजबहार सेक्टर संग कतकोन सेक्टर म पानी के किल्लत ले कॉलोनी वासी मन जूझत हे। बताय जात हे कि निजी समिति ह शुरू म कॉलोनी वासी के लोगन मन ले मनमाना टैक्स के पैसा लेत रिहिस। हाउसिंग बोर्ड के सबो मोटर पंप ला बदल दे गे रिहिस, काबर कि मोटर पंप पुराना हो गे रिहिस। फेर भी कुछ दिन बाद नवा मोटर आ गे रिहिस, फिर भी मोटर मेंटेनेंस के नाम म भारी खर्च करे गे रिहिस। फेर भी 15 दिन ले जादा होय के बाद पानी नइ मिल पावत हे। निवासी मन के कहना हे, हमर घर पास सरकारी बोरवेल घलोक नइ हे। कॉलोनी के निवासी मन ए परेशानी प्रकट करत हुए हाउसिंग बोर्ड कार्यालय आगू पानी के मटका ला फोड़ के जम्मो निवासी मन अपन गुस्सा ला प्रकट करिन। अधिकारी समिति के लोगन मन ए शिकायत सुने बर तैयार नइ हे। कार्यालय के कहना हे, आप मन रजिस्टर कना शिकायत कीजिए। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर।